नीचे या तनी सा ऊपर देखी के कहे सामान बाटे सुपर राजा हो। तनी सा नीचे या तनी सा ऊपर देखी के कहे सामान बाटे सुपर हमर पथता यालन भइनी ओकरा से तन ए राजा हमर पथता यालन भइनी ओकरा से तन बुझे दे हके बिछावना हो तू तो बड़ा ढावना हो देवरा दा बता फुलावना हो तू तो बड़ा ढावना हो देवरा दा बता फुलावना हो वीर चौहान बाड़ा तू निरदैया एले निमन रहे नैहर के सैया ए सुन तर वीर चौहान बाड़ा तू निरदैया एले निमन रहे नैहर के सैया सुनरिन चरितेश बात बावे विशेष सुनरिन चरितेश बात बावे विशेष एक जल्दी